हमनी के समाज में कुछ ज्ञानी लोग ऐसन बा जे आपन घर पर ध्यान ना देवेला। भले आपन घर बिखरल पड़ा रहे लेकिन दूसरा के ज्ञान देवे से बाज ना आवेला। उ लोग दूसरा के ई समझाई, सुना ए बबुआ मेहरारू तो 10 गो मिल जाई लेकिन माई ना मिली। तो उ लोग से हम इहे कहे के चाहब कि बहुत अच्छा राउर सोच बा कि माई ना मिली मेहरारू 10 गो मिल जाई, लेकिन हम ई कहे के चाहतानी कि तनी अपन दिमाग पर जोर डाल के देखा, अगर तोहरो बाबू इहे सोच रखतन तो आज तोहर कई गो माई रहती। हमार कहे के मतलब ई बा कि माई आ मेहरारू के अलग अलग स्थान होला एक मर्द के जिंदगी में। ना माई के स्थान मेहरारू ले सकतारी, ना मेहरारू के स्थान माई ले सकतारी। आ कभी भी एगो मेहरारू एगो माई के कमी पूरा नहीं कर सकत। तो हमरा कहे के मतलब ई बा कि सोच सही रहे के चाही। मेहरारू अपना जगह पर होली आ माई अपना जगह पर होली। तो अगर मेरा वीडियो अच्छा लगा तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, वीडियो को लाइक कर दीजिए और शेयर कर लीजिए।